अगरबत्ती नहीं हो तो अगरबत्ती नहीं हो, नहीं हो, बोल देते। आप तो नहीं खड़े होते मोटा धल्ला रहा हिमासी सिंधु दुआ में स्तवन में चलो भाई जय सरना चालाना हमने सभी को मिल के तो चरण में पानी भरे हमने बाल बच्चा छह हमने का आवाज के हमने का विचार के सुन के शांति तेज के चला तीन टिपा सिंदर ले निगह मारदा तीन आय बंद करके आंख बंद नहीं कर पा केकरो चेहरा दिसतो केकरो बाल दिसतो केकरो कुछ दिसतो सिले जब हमने प्रार्थना करा थी हमने अंतःकरण से महसूस कर रहा है कि सचमुच शरण में आले हमने शरण मां का शरण होई के हमने पूजा करा थी तो हम भीतरे अंतःकरण में भीतरे जीव में आत्मा में प्राण में शरण मां का वास होता और सुख को प्रेम से लेकर आशीर्वाद मिलता ऐसा महसूस करता है। तेज के चढ़ायो ये माँ तीन काले पुल ले निगह दे बारदा चावल के मिलावला और जितना तक ना खाओ ई चावल के ले लो। उकरे में है, उकरे में, प्लास्टिक में। जय सरना हे चाला, हमने तो शक्ति में रहकर ऐसा हमने के सद्बुद्धि बुद्धि ज्ञान महान ज्ञान दे। हमने तो बाल बच्चा तो शरण में आले, हमने के धन दौलत का बढ़ोतरी कर दे। हमने का आवाज के, हमने का पुकार के सुन के इस सभा में जितना भी आप आए सबका दुख दर्द दे दूर कर दे, दूर कर दे, दूर कर दे, दूर कर दे। तेज के जायो तेज के मोटा तेज ले ले निगे दे बारदा स्वीकार कर और धन दौलत बढ़ोतरी करिए। जय सरदार। दादा सांगे कालोर कमला कालोर।